यार, जोर से भूख लगत हे। ए माँ, भात दे ना वो, भूख लगत हे। अरे, उही मेर तो हे, हेर के खा ले रे, मैं काम बूता करत हँव। मोही ल हेर के खाय लग गया। और क्या रे भंटार लोग, क्या कर रहे हो आप? अरे मारी भाई, तैं भारी दिन बाद दिखे जी तहूँ हा। अरे क्या करेंगे रे बाप, अपन मुंबई में बिकट साल वहाँ रोक के रख लेते रे बाप। अपन छत्तीसगढ़ को भारी मिस किया बाप। हाँ, भारी तोर सुरता करत रहेंव का, अंग्रेजी में का कहिथे, किस करत रहे हँव। किस? किस नहीं बोलते रे बाप, मिस होता है, मिस। हाँ, उतने मिस करत रहे तोला। भारी दिन बाद दिखे से आते हैं। अरे अपन को भी कुछ खाने को दे ना रे बाप, बहुत भूख लग रहा है बाप, वो साला कोई खाने पीने को नहीं देता है। भात तो सिरा गे यार, भात नहीं है तो कुछ 10 रुपए दे दे बाप, अपन लेके खा लेंगे बाप, दे दे बाप। 10 रुपए? निपोर 10 रुपए, मोर यार फिर कंगला मैं खुद रहिथँव, तो 10 रुपए दूँ। बासी खा लेबे, बासी एक नंबर बासी। तो ये बासी क्या होता है रे बाप, अपन को बताओ, अपन नहीं जानता। अरे बासी नहीं जानस रे? पाँचों साल तक हमर सरकार ह खवाय रहिस बासी। वो कब हमर पुरखा मन, पुरखा पुरखा मन खात आवत बासी। ये नहीं जाना कि दस निपोर तहूँ। अरे जानथा, हमन छत्तीसगढ़िया मन ज्यादा का खाथन? छत्तीसगढ़ में ज्यादा तो चावल खाते हैं। चावल नहीं, भात। भात खाथन। तो सर, हाँ, भात खाथन। त रात कन जइसे रांधथे हमर महतारी ह, त कभू कभू ज्यादा हो जाथे भात ह। तब ज्यादा हो जाथे ना, तिहला उहिला बोर के रख देथे पानी डाल के, है नी? पानी डाल के रखथे, त उहिला तहन बिहनिया होथे, तहन बिहनिया होथे, तहन बासी बन जाथे। त उहिला बासी कहिथे रे। तो अपन नहीं खाए कर बाप, वैसे ही हम रात कन के भात को खाएंगे, अपन नहीं खाएंगे रे बाप, वैसे अपन नहीं खाएंगे रे बाबा, हाँ, नहीं खा। हाँ, क्या मिलता बासी खाने से बाप? अपन बताओ तो अभी खाएंगे, नहीं तो अपन नहीं खाएंगे इस बासी वासी को। पगला आदमी का बासी खाना चाहिए, नंबर 1 बासी है। बासी खाने से ना शरीर में ठंडक मिलथे रे, ठंडक, पाचन क्रिया बढ़थे। अब हमर शरीर में कोनो पानी के कमी तको नहीं हो, जाने? एक नंबर चीज है बासी है। अरे वाह, तो ला बाप, अपन भी खा के देखते कैसे सब ठंडक वंडक मिलता। बहुत गर्मी भाई, आजकल बहुत गर्मी हो रही, पानी वानी भी गिर रहा है तो थोड़ा सा डाउन है, लेकिन खा के देखते अपन भी, पानी वानी की कमी होगा तो अपन बच जाएंगे बाप। हाँ, खाबे ना, हाँ, चल मैं देता हूँ, मोर तो भात सिरा गे, चल देता हूँ। हाँ, तब देता तो बासी, नंबर 1 बासी तो देता भैया। हाँ, त ला रे बाप, अपन बेसब्री से इंतजार कर रहे भाई, भूख लग रहा है, अपन को खाना है। और आप लोग बता दिए कि बासी में तगड़ा तगड़ा का विटामिन भरा है, तो जल्दी ला रे बाप, अपन खाएंगे। बासी चटनी के खवैया वो, गोदी खंती के फेंकैया ना, बासी चटनी। हाँ, त मारी भाई, ये सब ये तोर बासी है, वो सब चटनी एक साथ दे मस्त प्याज व्याज अपन के तैयार हो गए, ले खा। बेसब्री से इंतजार है भाई, जल्दी से जल्दी अपन खाएंगे भैया, दबाएंगे। हाँ, तो चम्मच भाई, चम्मच, चम्मच ला कैसे करूँ? इसको किस में खाए तो यार? पानी डाला अपन, कैसे खाएंगे? हाथ रे निपोर के। चम्मच में नहीं खा रहे बासी ला, हाथ में खाबे बने लगथे हाथ में। असली छत्तीसगढ़िया नो, कैसे लगथे मोला? हाथ में खाबे तो बड़े स्वाद आथे। हाँ, हाथ में खा। ऐसा क्या हाथ में खाना है? चलो ठीक है, अपन खाते हैं फिर, देखते हैं कैसा है। कहीं तो अगर यार मजा आ गया। गजब विटामिन भरे हवय गा छत्तीसगढ़ के बासी मा, गजब विटामिन। अब तो रोज खाएंगे अपन इधर। तभे त किथे, गजब मिठाथे संगी मोर छत्तीसगढ़ के बासी, इही हमर बर तीरिथ गंगा, इही हमर बर मथुरा काशी। उठथन बिहनिया अउ करथन मुखारी, तन झड़कथन हमन ह बासी, करथन हमन ह काम बुता, कभू नी होवय पेट हमर खाली। त संगवारी हो, आपो मन ला ए बासी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। संगवारी हो, आप मन ला तो ज्यादा हंसा नहीं सकेन, लेकिन हाँ, हमर छत्तीसगढ़ के बासी आप मन ला दिखा के प्रयास करेन, तो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट जरूर करहू। और चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू जी, और ज्यादा से ज्यादा शेयर करहू संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के हाल ला दिखा के प्रयास रहिस बस, आप मन ला हंसाए तो नहीं सके, लेकिन बहुत जल्द आप मन ला हंसाए बर नवा वीडियो लेके आबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठंडा ठंडा मतलब बोरे बासी। मैं छत्तीसगढ़ के वासी, मैं खाथों बोरे बासी, मैं।